अगर आप भी चाहते हैं टॉप म्यूजिक भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। डीजे मनीष रक्सौल सबका से बड़का इहो हवे खिलाड़ रे, सबका से बड़का इहो हवे खिलाड़ रे। पैसे से खाली त कहरे ले प्यार रे, एकरा जवानी के बहुते कदर बा। कोमर पे एकरा खेसारी के नंबर बा, कोमर पे एकरा खेसारी के नंबर बा। ले बड़ी सियार घूमी घूमी बजरिया हो, कौनो से मतलब बाबे ना एकरा चाही हजरिया हो। हाँ ले बड़ी सियार घूमी घूमी बजरिया हो, कौनो से मतलब बाबे ना एकरा चाही हजरिया हो। से जाके पूछला हो हाल, हिया नंबर देवने तू सुना हो माल। गौवा जवाद के नायक हो डर बा, कमर पे एकरा खेसारी के नंबर बा, कमर पे एकरा खेसारी के नंबर बा। रिकॉर्डिंग स्टूडियो गम्हरिया बच्चा। सुनो ये सरद सवर जवानी पर धइले पाय बही भर, डीजे मनीष हातिर जुबारांड से लागे ना एकरा डर। सुनो ये सरद सवर जवानी पर धइले पाय बही भर, डीजे मनीष हातिर जुबारांड से लागे ना तनिको डर। बाहुबली भाई के ही माल दूसरा के बतावे नहीं हाल चाल, राइटर संजय शराबी के लहर बा। कमर पे एकरा खेसारी के नंबर बा।